मेहरबानो, महाभारत का युद्ध खत्म हो जाता है, राजा परीक्षित को राज दे दिया जाता है और सप्त ऋषि बैठे हुए हैं, आपस में वार्तालाप होने लगी, बताने लगे कि अब ये पहर खत्म होगा और कलयुग का पहर चालू हो जाएगा। तो वार्तालाप हो रही है कि कलयुग में होगा क्या क्या, पता कैसे लगेगा कि अब कलयुग आ चुका है। तो किस तरह से मुनि वेद व्यास बखान करने लगे और क्या बताने लगे, आइए उपदेश के माध्यम से क्या लिखा भला। अरे तीनों युग हो गए समाप्त, और कलयुग का झंडा भारी। और समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। भाई तीनों युग हो गए समाप्त, कलयुग का झंडा भारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। भाई मात पिता की कदर रहे ना, मात पिता की कदर रहे ना, और इसा जमाना आवेगा, दूध दही मक्खन की जगह दारू की बोतल प्यावेगा, दारू की बोतल प्यावेगा। भाई अमरीका जापान चीन ते, अमरीका जापान चीन ते घर बैठा बतलावेगा, और हाथी घोड़े बंध जावेंगे रे, लोहा सफर करावेगा, लोहा सफर करावेगा। न्याय भाव ना पावेगा रे, न्याय भाव ना पावेगा, चले तरह तरह की बीमारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। भाई वाह, बहुत अच्छे। और परम आदरणीय वकील जी बदौली से, जिन्होंने पहले भी 101 रुपए दिए हैं, हमारे परम मित्र भाई वकील जी बदौली से 200 रुपए से फिर से मान सम्मान इस उपदेश का कर रहे हैं, उनका भी बार बार धन्यवाद करते हैं। अगली कली के माध्यम से के के बताया, के लिखा भला। भाई राज में साझा लेने को, अरे राज में साझा लेने को यहाँ बड़े बड़े छैल खड़े हो जा। अच्छी बात नहीं रहने की रे, बड़े बड़े फैल खड़े हो जा। बड़े बड़े फैल खड़े हो जा। और हीणे की न सुने कोई, ठाडे की गैल खड़े हो जा। जहाँ चीते शेर बघेड़े डोले, वहाँ बड़े बड़े महल खड़े हो जा। ओ बड़े बड़े महल खड़े हो जा। भाई घर में बैल खड़े हो जा, और घर में बैल खड़े हो जा, मशीन करे खेती क्यारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए, मुनि वेद व्यास कह गए सारी। क्या क्या होगा, कैसा कैसा बदलाव समय के साथ में हो जाएगा। एक एक बात सुनने लायक। के लिखा? भाई हल्दी मिर्च मसाले सब्जी, हल्दी मिर्च मसाले सब्जी, और ज्यादा तेजी प्याज करे, और चाची ताई बहन भाणजी रे, नहीं किसी की लाज करे। नहीं किसी की लाज करे। और प्यारे बन के गल काटेंगे, धोखा धोखेबाज करे, पेट भरण का फिकर रहेगा रे, इतना महंगा नाज करे। इतना महंगा नाज करे। भाई बिना ताज के राज करे रे, बिना ताज के राज करे, सब रिश्वतखोर कर्मचारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी। ओहो, बहुत अच्छे। और सब भूमि घर हो जांगे, ठीक है, सब भूमि घर हो जांगे, कोई जमींदार नहीं रहना, गौ महात्मा साधु का आदर सत्कार नहीं रहना। आदर सत्कार नहीं रहना। भाई ब्राह्मण छत्री वैश्य शूद्र का कोई विचार नहीं रहना। गौरी शंकर सतगुरु जैसा रे जग में सार नहीं रहना। ओ जग में सार नहीं रहना। यह पीरू प्यार नहीं रहना रे, पीरू प्यार नहीं रहना, सब दुखी फिरेंगे नर नारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी। भाई तीनों युग हो गए समाप्त, कलयुग का झंडा भारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी। समझणिया तो समझ गए मुनि, वेद व्यास कह गए सारी।